अबे भैया, तोला एक ठा सवाल पूछों। हाँ, पूछ ना। हमन स्कूल काबर जाथन? पढ़े बर। हाँ, काबर स्कूल हमर करा नहीं आ सके? कोन मइनसे जेकर आँखी नहीं दिखिस कथो गा? अरे, आँखी नहीं दिखे वाला बात नहीं है रे, वहाँ सिलेंडर बर एजेंसी में धरिक धरा हुआ सारा मन ह। हुड़दंग में मोला गिरा के सारा मन ह सिलेंडर ला मोर गोड़ में पटक दिस हवय। चल त गोड़ टूटिस त टूटिस, फेर घर में नया सिलेंडर आही भाई। सिलेंडर के पड़े तोला। जय हो, दान दक्षिणा करो गा दीदी भाई बहिनी मन ह। मंगइया मन के देखे हलाकान होई, तभे कहिथंव बे गेट ला लगा के रखे कर। अब जा, एक कटोरी चौं दे खेद ओला। एक्टिंग कर रहा है। ए ले धर, 14 बेर ले आत रथो। शनि हे ओकर में। तोर दिन ठीक नहीं हे बेटा, ते सबके भला चाहत हस, मगर तोर भला कोई नहीं चाहत हे। तोर पारा के मन ह तोरेच बर कैर मरथे अउ तोर बर गरी खेले हे, तोला शनि टोरवाए पड़ही बेटा। ए महाराज, मोर शनि ल टोर दे गा। ए नागेश भाई, जा भाई, काय काय लागही बता दे गा, लानही, मोर शनि ल टोर दे गा, मैं तोर हाथ पांव जोड़त हूँ। हाँ, कुछ सामान के जरूरत नहीं, बस एक ठो ताबीज ला पहनबे अउ तोर शनि कट जाही। अउ भगवान के नाम में 5101 रुपया मोर झोली में रख देबे। जल्दी कर बेटा, समय निकलत हे। समय निकलत भाई, ते निकल जा, तो भैया टूटा गोड़ फेंक के मारहूँ। ए नांगू, कटोरी फेंक रे। भैया, माँ मन खेत चल दे, घर ला देखत रह, महूँ स्कूल जात हूँ। हाँ ले, ठीक है, जा। अरे, काय? रुक। अबे, स्कूल जाथस ना, थोड़ा ठीक से रहे कर, चोरहा लबरा संग चल देथस। अउ काली कैसे बे, जबरन के वो लइका ल मारपीट के ओकर चुंदी में चिंगम ला लटका दे रहे। उतना मत गोठिया भैया, मोर दिमाग में गुन जाई, मैं स्कूल नहीं, स्कूल जा रे भाई, ते जा स्कूल जा। Sukendra, your phone is ringing. Hello. ते नागेश के ओकर पापा बोलत हस का? नहीं, ओकर भैया बोलत हूँ। हाँ, तो ते तुरंत अभी स्कूल पहुँच। का होगे सर? अरे यार, आबे तब तो बताहूँ। हाँ, हाँ, तुरंत आत हूँ। जल्दी आ। का होगे सर, एकदम अर्जेंट बुलाए हो? ऐसे भाव फेंको नहीं है टूरा स्कूल ले, दुनिया कहीं स्कूल में एडमिशन नहीं पाही। का यहाँ गुंडागर्दी करवाए भेजत हो स्कूल? हमन एला कतका समझाथन सर, ए टूरा ल झगड़ा वगड़ा मत करे कर, ऐसे ही के ये साले काकरो बात ला नहीं सुने गा। काकर संग झगड़ा करे हस बे? ये काकरो संग झगड़ा नहीं करे, मोला धमकी दे साले हा। काय करिस सर? साला ल चार के पहाड़ा पूछेंव, नहीं जानिस त मार देंव, त मोला स्कूल के बाहर में मिलबे कथे साला रेमटा हा। बे, अउ ते वइसने केहेस बे? तो वो सेटिंग के सामने हम काबर मारी, बात नहीं मारते से नहीं। हेलो साहब, जल्दी पहुंच तो हमर घर, इमरजेंसी है। ये टूरा काबर बिन जबरन के पुलिस ले फोन लगा दी पर? अरे यार, ये टूरा पूरा पगला हो गया साले, अपन सियान ऊपर केस करहूं कथे। बाप रे! देखबे ना, आन दे तब पता चलही तोला। भाई, ये तुंहर रोज के तमाशा, मैं जात हूँ। हाँ, ले जा। एकदम सब झन के ऊपर लंबा के टोकू मोर संग अन्याय कर दी। का इमरजेंसी हो गया? कौन फोन लगा रहे हो, बताओ? मैं लगा रहे हो साहब, हमर घर के मन मोर संग अन्याय करत। तोर साथ? मतलब लइका साथ अन्याय करत हे? बाल शोषण के केस लगाहूं, बता कोन हरे? नहीं सर, कोई अन्याय नहीं करत गा, लइका थोकन जिद्दी मुंह खरे, तेकर सेती ये फोन वोन लगा दिस गा, ते जबरन आगे हे बस। जबरन आए हो? नहीं सर, मन झूठ बोलत हे, बिन जबरन के मोर ऊपर दबाव डालत हे। नहीं, मैं मोर बाबू के ऊपर केस करूं तो शिकायत नहीं। ए चुप, नहीं सर, ये कुछ भी बोलत हे टूरा। ये सब जानथों मैं आजकल के माँ बाप वाला। लइका ऊपर तुमन दबाव डालथो, पुलिस बर, इंजीनियर बर के, कभू पूछे वाला काय बनना चाहत तेला? नहीं सर, वो बात नहीं है गा, ते गलत मतलब समझत हस, ये है ना। ए, मारहूं कनपट ला, लइका तुमन पढ़ाई करे बर दिन भर फोर्स करत हो, खेलन कूदन नहीं देत हो। अरे यार साहब, ते ती पूछ ले गा, काय समस्या ते पूछ जा। बता बेटा, मन काय परेशान करथे तोला? मैं शादी करूंगा तो फिर मन करन नहीं कथे। तोला के साल चलत हे बेटा? मोला 8 साल।